जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, आज मोर दिन के बहुत बड़े दिन हे, काबर कि आज हे। तो संगवारी हो, आज मोर लिए बहुत खास दिन हे, काबर कि आज मोर बेटा हर्ष के पहला जन्मदिन हे संगवारी हो। त मोर बेटा के पहला जन्मदिन में आप जम्मो संगवारी मन, मोर छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन अपन मया, दुलार, प्यार अउ आशीर्वाद मोर बेटा पे बनाए रखू संगवारी हो। अउ आज सुबह से लेके अभी तक हमन बहुत बिजी रहेन, अउ हमन का का करेन वोला मैं आज के व्लॉग में आप मन ला दिखाने वाला हूँ। अउ आशा करत हूँ कि आप मन ला बहुत अच्छा लगही, बहुत इंटरेस्टिंग लगही आज के व्लॉग ह संगवारी हो। तो बिल्कुल स्किप मत करहू, वीडियो ला पूरा अंत तक देखू। तो संगवारी हो, देखो डेकोरेशन ला, ये देखो, रुको मैं दिखात हूँ आप मन ला। ये फ्रंट है। ए, मस्ती नहीं। तो देखो संगवारी हो, ये मन हर्षु के छोटे छोटे चाचा है मोहल्ला के, अउ ये बेचारा मन के मेहनत के रंग है, अउ ये ओखर बहन है। अउ ये देखो बिचारी बेचारा मन इतना मिल के मेहनत करे हैं। आप मन ला उल्टा दिखत होही संगवारी हो, काबर कि फ्रंट कैमरा से लेत हों करके। तो इधर रुको, मैं आप मन ला पीछे के कैमरा से दिखात हों तो ज्यादा अच्छे से दिखाई दिही। तो ये देखो संगवारी हो, तैयारी ला आप मन, मस्त बलून से सजाए हे लइका मन, सबो झन मिल के। एकदम ऐसे लगत रहिस जाना माना कोई एक्सपर्ट आए रहिस हे कहिके, लेकिन इही मन सब लइका मन मिल के सजाए हे। अउ हर्षु के पापा हा। तो संगवारी हो, सब लइका पिचका मन मिल के इतना मस्त सजाए हे, मोला तो बहुत अच्छा लगिस डेकोरेशन हा, छोटे से सिंपल से गरीब गुजारा। आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहू संगवारी हो। का बोलो संगवारी हो, देखो यहाँ हर्षु के पापा हर्षु के बर्थडे के तैयारी करत हे। संगवारी हो, ये मोर बेटा के पहला जन्मदिन रहिस हे, इसलिए हम सब कोई बहुत एक्साइटेड रहेन। अब मैं तो माँ हरों ओखर, तो रहूँ ही एक्साइटेड, लेकिन ओखर पापा भी बहुत ही ज्यादा एक्साइटेड रहिस हे। ओखर एक्साइटमेंट देख के मोला ऐसे लगत रहिस हे कि वो मोर से भी ज्यादा, अगर मैं 100% एक्साइटेड हों ओखर बर्थडे ला लेके, तो वो ह 110% एक्साइटेड रहिस हे। इतना तैयारी करत रहिस हे पूरा दिन भर, वो भी पूरा बिजी ही रहिस संगवारी हो। तो बहुत अच्छा लगिस मोला ये देख के। हर्षु। संगवारी हो, ये तो रहिस हे रात कन के तैयारी के, मतलब रात कन के बर्थडे मनाए बर जो तैयारी करत रहिस हे वो सब। अउ हमन सुबह से का करेन वो मैं आप मन ला दिखात हूँ। सुबह से बहुत ही अच्छा, मतलब हर्षु के जन्मदिन मनिस हे। दोपहर में सत्यनारायण भगवान के कथा होइस हे अउ फिर रात में मस्त मस्ती के साथ ओखर बर्थडे मनाए हन। त मैं थोड़ा से पूजा कति ला भी दिखाहूँ, आप मन देखू जरूर संगवारी हो। ये दिन कन के हरे संगवारी हो, सत्यनारायण के पूजा होइस हे। दिन में हर्षु सुत गे रहिस हे, त पंडित जी बोलिस हे कि ओखरे नाम से करवात हो, त गोदी म पा लव कहिके, त हर्षु ल गोदी म पा के बइठेन हमन ह। अउ बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो। कोई भी अच्छा दिन के शुरुआत अगर भगवान के पूजा से होथे तो दिन बन जथे। अउ मोर बेटा के पहला जन्मदिन में सत्यनारायण भगवान के कथा होइस हे, मोला बहुत ही ज्यादा खुशी होइस हवे। तो देखो संगवारी हो, आगे व्लॉग में पूरा बने रहू। पूजा के बाद एह रात कन के हरे संगवारी हो, सब कोई अब्बड़ नाचिन हे, कूदिस हे, खुशी मनाइस हे। मोला बहुत अच्छा लगिस हे। मोर बेटा के जन्मदिन में सब इतना खुश रहिस हे, सब इतना इम्पोर्टेंस देत रहिस हे, हर्षु ला ही धर धर के सब कोई नाचत रहिस हे, एकदम मजा आ गे संगवारी हो। संगवारी हो, खुशी अउ एक्साइटमेंट के मारे हमन केक ला पहिली काट डरेन, अउ वो अगरबत्ती, जो स्पार्कल वाला अगरबत्ती होथे, ओला जलाएच नहीं रहेन, त केक ला काटे के बाद में जलाए हूँ। हो गया भाभी। एक और बचा है, एक और बचा है। ए, देख। ए, मेरे साइड आ जाएगा। तो संगवारी हो, ऐसे मनायन हमन हर्षु के बर्थडे। दिन में कथा और रात में मस्ती के साथ केक काटेन, तो बहुत ही ज्यादा मजा आइस संगवारी हो। आप मन ला ये वीडियो देख के कैसे लगिस, लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दूहू अगर अच्छा लगिस होही ता। और मोर बेटा ला बहुत सारा आशीर्वाद दूहू और मया दुलार बनाए रखू संगवारी हो। और अगर अच्छा लगिस होही तो लाइक कर दूहू, शेयर कर दूहू, सब्सक्राइब कर दूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।